जी आशा दीदी चयो त पहिरीं ॻाल्हि त इहो चवंदसि त मुंहिंजे दादा जो आशीर्वाद आहे ऐं इट्स इन माई जीन्स, इट्स इन माई DNA। मूंखे वरसे में मिलियो आहे संगीत। त बसि दादा जेको मूंखे ॾेई विया, कोशिशि कंदी आहियां त उनखे सॼी दुनिया जे कुंड कुर्छ में सिंधियत जी ख़ुशबू, असांजे सिंधियत जी मौसीक़ी जेका आहे, मिठा गीत, मिठी ॿोली, उन्हनि जी ख़ुशबू सॼी दुनिया में मां पंहिंजे आवाज़ द्वारा पखेरियां। दादा हमेशह चवंदा हुआ, कारज की जोत सदाईं जले, कारज की जोत सदाईं जले, एक जन जावे दूजा आवे फिर भी जोत जले। त असांजी सिंधियत जी जेका हीअ जोत आहे, जीअं मां पहिरों तव्हांखे ॿुधायो, दादा आहिनि हिते, आशा दीदी आहिनि, एंड मोहन गिहानी अंकल आहिनि, ही इज़ रिटन 40 बुक्स। असांजा दादा मंगनानी, जेके नारी सावलानी दादा, जेके पाण पतोरिया आहे सिंधियत खे ज़िंदा रखण जे लाइ। त असां अॼु आहियूं, सुभाणे न हूंदासीं, पर जेको असां ॾेई था वञूं, जेको दादा ॾेई विया, उहो अञा ताईं असां ॻायूं था। सॼी दुनिया में अञा माण्हू चवंदा आहिनि, सिक में त ॿुधाए, अलाए जे छा में राज़ी आहे उहो त ॿुधाए। त दिस इज़ वॉट वी हैव टू डू। एंड आई थिंक आशा दीदी, दादा, ऑल ऑफ यू ऑल, जेके जिते बि सिंधी प्रोग्राम थियनि था सॼी दुनिया में, आई थिंक जेके बि कनि उन्हनि खे शाबास आहे। ऐं इहो थींदो तॾहिं असांजी मिठड़ी अबाणी ॿोली ज़िंदा रहंदी। ॿी नंढी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदसि, दादा खे यादि कंदे, मां जॾहिं ॼाई हुअसि त मुंहिंजी मम्मी मुंहिंजो नालो काजल रखियो, बिकॉज़ उन टाइम ते काजल कोई पिक्चर आई हुई, त शी केप्ट माई नेम काजल। दादा खे बिल्कुलु नालो न वणियो हो, चई इहो बि कोई नालो थींदो आहे काजल। ही वॉज नॉट वेरी हैप्पी विद द नेम। त गुस्से में पहिरों थोरा ॾींहं मुंहिंजी माउ खे चवंदो हो, काजल जी मां सुरमा हिते अचु। दैट वॉज दादाज़ sarcastic sense of humor. I think you must be very well aware how he was. पोइ जॾहिं मां थोरी वॾी थियसि ऐं ॻाइणु शुरू कयो, पोइ दादा चौकीअ में मूंखे पासे में विहारे करे चवंदा हुआ, नंढे हूंदे मूंखे हिन जो नालो न वणंदो हो, पर हाणे जॾहिं ही ॻाईंदी आहे, मुंहिंजी रूह खे राहत मिलंदी आहे ऐं हिन काजल खे मां पंहिंजे अखियुनि में पाए करे घुमंदो आहियां। त बसि इहा आसीस आहे मुंहिंजे नाना जी ऐं मुंहिंजे गुरुअनि जी, दादा JP वासवानी जन जी, जंहिंजे करे मां तव्हांजे अॻियां अॼु बीठी आहियां ऐं हमेशह ॻाईंदी रहंदसि। थैंक यू सो मच आशा दीदी फॉर दिस ऑनर। थैंक यू दादा, थैंक यू ऑल ऑफ यू, थैंक यू।